ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा। ॐ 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 ह्रीं श्रीं
हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं हेमयतेश्वरी ह्रीं स्वाहा